अरे करिया कल उठा हमरा मेहरारू के छोड़ जल्दी बगन कैसन ओकर सड़िया पकड़ ले बाटे रे। अच्छा तो कहत बाटा कैसन सड़िया पकड़ ले बाटे, हमरे ऊपर हिले फेंक देनी है तो ना पूछला है। कहो मामी नहीं तले तो हर का लगी समझत हऊ कि नहीं भसुर बा तू बस मजाक करत बाटू। अरे जी हमके ही ना पता रहा कि हमार भसुर लगे न, हम सोची कि हमार देवर लगे न, यही से हम मजाक कर देनी है। ये हमार भैया गलती कर देला मेहरुआ ज्यादा छोड़ दा कहां ऐसा करत बाटा नहीं तो हम लातन मुका तो के पीट के रद्द कर दे। अरे भैया अपना मेहरुआ के समझावा, हमके का समझावत बाटा, अपने मेहरुआ से नहीं पूछत बाटा। उ हमके कहत बाटी चला भूसा उतारे के बाद कोठा पे चढ़ के। आई हो दादा ई त हमार मेहरुआ हमारी जतिया ले लेवल चाहत हो दादा भूसा उतरवावत बा दूसरे। हे जी त का हो गला, भूसवा न उतारे के रहला त का करे के रहला, तोरे बस का ना रहला त हम कनी बाबू तू ही उतार। आई हो दादा ठीक कहलू एकरा के बाबू ई तो आर भसुर लागी समझलू कि नहीं।